राम राम सा। तो आज आपने पुरुषोत्तम मास की कहानी सुनाऊं। दो देराणी और जेठाणी री कहानी है, तो बड़े प्रेम सुनता रहियो और ज्ञान री कहानी है। कण पुरुषोत्तम मास महीनों में धर्म पुण्य करियो है और बने कई फल मिलियो है और कीकर करनो चाहिए, तो मैं आपने कहानी सुनाऊं। पूरी एंड तक वीडियो सुनोला तो आपने वास्तव में कहानी को सारांश मिलेला, ज्ञान भी मिलेला। तो कई हुयो, एक दो देरोणी जेठोणी रेवती, देरोणी जेठोणी रेवती जिना कई है के देरोणी ने बचपन हुई मतलब पाठ, पूजा, इकावणो, धर्म, पुण्य, होम, यज्ञ करण में बहुत मन हो। और वे जेठोणी जी हा नी, जेठोणी जी ने थोड़ी भक्ति करनी कठिन लागती। कहतो नी कहे नी के भक्ति रा मार्ग झीणा हुवे, जको भक्ति करनी बड़ी दोरी होया करे। तो देरोणी हा नी, जका आपके सुबह बेगा उठता, सुबह उठता, चिड़ियों ने चुगो देवता, पानी देवता और तुलसी में पानी घालता, दीपक जलावता, आपकी पाठ पूजा करता और तन मन भक्ति में मन हलो हो। तो भक्ति में मन हलो जने जेठोणी के करता के देरोणी की लोग हर जकोई प्रशंसा करे, बातों करन ढूजे, के फलाणो के बात करो, वास्तव में कई लुगाई है, घर की लक्ष्मी है, और पाठ पूजा भगवान की भक्ति के मो हर काम करे और अच्छो काम करे। देखो सा, हकरो काम करे जिने सब लोग हराई। देरोणी ने शोभा करता जिने जेठोणी ने गुस्सो आवतो के ओए, इंगी होबा करे, मेरी होबा को करे नी। तो इयो करता करता के करता के जेठोणी जी, ज्यों ही देरोणी जी आपके पाठ पूजा करन बैठता और बिचे की न की टुचकलो करता, टुणकलो करता, मतलब कहता काम करे ही कोनी, सुबह सुबह बैठ जिए, भक्ति करूं, धर्म करूं, हमें क्यों धर्म भक्ति हाथे हाल जीर, बे पाई यूं खुणक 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 बाजता ही रहता। तो भी बे देरोणी हा नी आपको फट देनी काम धंधो पूरो कर और आपके तन मनु बैठ जावता। तो बा यूं करते करते खासी टेम बीत गई। सुबह सुबह देरोणी जे भगवान के मिंदर हिनोन हम्पाड़ा कर पाठ पूजा करन वास्ते कने भगवान को मिंदर हो, मिंदर जावता जिना आपके देरोणी के बगीचे के मो फूल बौड़ा हा। तो जेठोणी देखो के नी भक्ति में हीण नखावण खातर सुबह सुबह बेगा उठता, फूल चूंट परा और नीचे जमी माथे गिरा देता। देरोणी को नियम हो, फूल जमी माथे गिरता नी, बो ले जान भगवान के नी चाढ़ता। मतलब आपके चूंट और अच्छा अच्छा अछूता फूल ले जा भगवान के मिंदर में चढ़ावता। तो जेठोणी बे फूल चूंट परा और नीचा नोक देता। नीचा नोकता जिना देरोणी तो ई सहन शक्ति राखता, फूलों ने चूंट परा, नीचा नोकड़ो होता तो ई चुगता और चुगर कलियों ने धो परी, फूलों ने अच्छा धो, साफ सुथरा कर और भगवान के मिंदर ले जावता। भगवान के मिंदर ले जा परांत भगवान ने कहता, हे भगवान, मेरे कने तो प्रसाद करो और भले ही माया करो और आ चीज है, आप मारी प्रसाद मोन लिया और भाई ए भी फूल है हमें, क्योंकि बा हमजती भाई जेठोणी मारा फूल चूंट धरती माथे नीचा नोक दे और भगवान के फूल चढ़ावो जका तो ऊपर अछूता फूल चूंट चढ़ाया करो, पण हम चढ़ाऊं तो चढ़ाऊं के? क्योंकि बांगे तो देरोणी और जेठोणी के भक्ति की मौत बिंगे जेठोणी के मन हो कोनी और भक्ति करण नी देनी, मतलब धर्म पुण्य करण नी देनो। तो बा यूं करते करते कदी कदी देरोणी ने कहता, के पाठ पूजा करो और के फेंडा करो और फगड़ा करो और हालो कन बारे बाजार जे और शॉपिंग कर और बायों बहनों हथाई कर और। तो देरोणी ने ए हथाई करनी, एड़ा शॉपिंग करना अच्छा नी लागता। बे आपको घर को धंधो, घर के धंधे अलावा मतलब भक्ति के मो रहता। 24 घंटा अच्छी बढ़िया भगवान की किताबां पढ़ता, भगवान के मिंदर जावता, पाठ पूजा करता और धर्म पुण्य करता। चिड़ियों ने चुगो है, गाय ने रोटी है, कुत्ते ने रोटी है, कीड़ियों ने, कीड़ी नगरे माथे आटो कुरगुचियो नोकना, मतलब आपको बो मन हो नी, जितो हो जितो ही देरोणी के भक्ति में लागुड़ो रहतो। तो भाई यूं करते करते पुरुषोत्तम मास को महीनो आ गयो और देरोणी और जेठोणी पानी लावण जे, पानी लावण जे तो उन समय के है के भगवान सत्यनारायण जी और लक्ष्मी जी भी देरोणी के भक्ति माथे प्रसन्न हो गया। प्रसन्न होया जिना सत्यनारायण भगवान कह्यो लक्ष्मी जी ने के हालो देखो नी, देखो के बी देराणी की भक्ति केड़ी है भाई। परीक्षा तो लो आपों, भगवान परीक्षा लिया करे हमेशा भगत की। तो के हालो आपों परीक्षा तो लो देराणी और जेठाणी की, केड़ी भक्ति है देराणी की। जेठाणी तो वैसे ही करे कोनी, पण देराणी की केड़ी के। तो वा लक्ष्मी जी कहे, हालो चलो। तो एक सत्यनारायण भगवान और लक्ष्मी जी बूढ़ा ब्राह्मण को रूप कर लियो और बे देराणी जेठाणी जी गांव के बाहरले पाए एक बेरो हो, कुएं माथे पाणी लावण जावती, सब सखियों पाणी ने आवती, बे भी देराणी जेठाणी पाणी लावण जावती। तो बे एक रस्ते के मो आपरा ब्राह्मण और ब्राह्मणी को रूप कर भगवान बैठ गया। बैठ गया जिने बे दोनों ही देराणी जेठाणी पाणी को घड़ा भर और लेर पाछी आई। पाछी आई तो ब्राह्मण और ब्राह्मणी कह्यो, बायों कुण हो ए? थोड़ा पाणी तो म्हाने पा दो, जेठ रो महीनो है और थाने धर्म होई, मतलब भाई मने प्यास लागी है, तिर मरो प्राण जे। तो देराणी को तो जीव दया में हो, बे तो भक्ति में हाँ। देराणी फट आपको घड़ो हो जको माथे ऊपरों उतार परो और के लो ब्राह्मण, आप कने कोई ठांव है तो मैं घाल दूं और उन्हें पाणी पा दूं। तो ब्राह्मण और ब्राह्मणी कने इतनी कोरी मटकी ही, फट देणी वो आधो घड़ो बी ब्राह्मण की मटकी में कूड़ दियो। आधो घड़ो मटकी में कूड़ियो तो जेठाणी के, ले ले के निट घड़ो भर लेर आया र, तू तो बेती धर्म का हबोड़ा देवण ढूकी र, घरे जेवो जेना टाबर के पी र, अपंग हऊ होरो के पी र, बिचे पाणी घाल दियो और देरोणी ने जेठोणी गोंगरा करिया। गोंगरा करिया तो देरोणी आपके मन के मोय छो करिया तो के। पाछो देरोणी रुकन कह्यो के जेठोणी जी, ए बूढ़ा ब्राह्मण और ब्राह्मणी है, और आपो जे आधो घड़ो पाणी घाल दियो, तो आपो के के फर्क पड़ियो? आपो वैसे ही पाणी तो लावण ने जो हो और लावा हो, तो दो लोटा पाणी घाल दियो, पाणी में के फर्क पड़ियो? तो के तू तो बेती के भलायो ले बोक रे के, तो के छो घालियो, मैं मारे मनू घालियो, थोने की लेण देणो कोनी। तो वा यूं कर ब्राह्मण और ब्राह्मणी पाछा बी देरोणी ने के, बेटा, मैं ई नगरी के मो 4-5 दिन रहणा चाहूँ और थू मारो पाणी मने पा दे डेली। तो देरोणी के, हाँ, पाऊँ क्यों कोनी? महाराज, आप बूढ़ा हो और दादी बूढ़ा है और मैं डेली डेली आपने सुबह सुबह घड़ो लावण जाऊँ मारे वास्ते, जिन आपने जरूर घड़ो भरा देऊंगे। तो ब्राह्मण और ब्राह्मणी कहे, तो ठीक है बेटा। कुण? बे सत्यनारायण भगवान और लक्ष्मी जी हा, थे सुणता जाज्यो। तो वा बे देरोणी और जेठोणी पाणी ने जे, जेठोणी घरे गया, भाटा भिड़ाया, हऊ ने कह्यो के आ तो बेती बूढ़ो डोकरो डोकरी देखे बने पाणी पा देर, घड़े में देखो देखोणी, आज पाणी तो आधो घड़ो लेर आई है, हूँ तो मेरे घड़ो हेंटो भर लाई हूँ। आ तो बेती हबोड़ा देर, बातों करण ढूक जिएर, के धर्म करूँ, धर्म इंग हाथे हाल जना देखूँ। जेठोणी खासा ऊन ला ऊने, ऊन ला ऊने, नटकसिया हाउजी के। तो हाउजी भी कह्यो, बेटा, चलो कोई बात नी, पाणी घालियो तो क्यों, हाउजी तो हकरा हा, के छो भाई पाणी पायो तो बढ़िया है, पण जेठोणी गे, देरोणी गे, मतलब भक्ति नी करावणी, बिने भक्ति में हीण नखावणी। तो वा यूं कर परार बा के करियो, देरोणी होचियो के जेठोणी इतो मोटो घड़ो ले, तो आपां इतो मोटो घड़ो ले लो, तो क्यों नी आपां चार लोटा घड़ो कोई और दूजो ले लो, घड़े के माथे मेल घड़ो लियाओ, जो आपां हदा घरे के लाओ, जको घड़ो तो भर लियाओ, और ऊपर घड़ो मेल चरी एक गोन बो आपके ब्राह्मण और ब्राह्मणी ने घाल देओ। पछे एक एक करी, हूँ तो मेरो एक्स्ट्रा लियाऊँ, बत्तो लियाऊँ, क्योंकि धर्म करणो चाहे जको तो आपको किकर भी कर सके। तो बा देरोणी आपके हमेशा घड़ो ले जे, जितो तो घड़ो ले जे, ऊपर एक्स्ट्रा इतो बड़ घड़ो ले लियो। तो कुएं माथे गया, कुएं माथे जा, पाणी भर और लेर आया, और बेता बेता देरोणी आपके घड़े के ऊपर घड़ो हो, वो घड़ो ब्राह्मण के और ब्राह्मणी के कने आया, खट आपको घड़ो हेटो मेलियो, ऊपरलो घड़ो ले जा, ब्राह्मण ब्राह्मणी के बी मटकी के मो पाणी घाल दियो, और ब्राह्मणी के ब्राह्मण के छोटी कुटिया झोंपड़ी बींगे मो साफ सफाई कर दी, और बो के पूछ्यो, माजी आपके भोजन होजन बणायो या भूखा ही हो? तो के बेटा थोड़ो घणो बणायो, राबड़ी बणावे मैं पी लो और बूढ़ा हो और रोटी तो माऊं उगले कोनी, क्योंकि देखो भगवान परीक्षा ले। तो वा के मैं मासा आपके राबड़ी बणा दे, तो बण फटाफट ब्राह्मण और ब्राह्मणी ने राबड़ी बणा दी और घर में साफ सफाई कर दी और मटकी भर वो पाणी कूड़ दियो और यूं करते करते इदक मास को महीनो हो और तेरुड़ी को महीनो हो, 3 सालों आया करे। तो ज्यों ही तेरुड़ी के महीने के मो अच्छो महीनो होया करे है। और पुरुषोत्तम मास में मतलब भगवान लक्ष्मी जी और सत्यनारायण जी देराणी को धर्म देखण वास्ते बे आया, पाछा रवाना होण ढूक गया, क्योंकि बे तो पूरो महीनो तेरोड़ी को होया करे, तेरोड़ी के पूरे महीने के मो आप धर्म पुण्य होम यज्ञ नी हुवे, तो आपने यूं करणो 5 दिन के मोई इतो धर्म होया करे। तो बे सत्यनारायण भगवान और लक्ष्मी जी 5 दिन वास्ते लास्ट दिन में बे आया देरोणी को धर्म और बोंगो नेम धर्म देखण वास्ते। और 5 दिन देरोणी पाणी घालियो, बोंगी सेवा करी और आखिरी के मो भगवान सत्यनारायण जी और लक्ष्मी जी पाछा जावण ढूका, क्योंकि पुरुषोत्तम मास को महीनो पूरो होवण ढूको एंड, तो उण दिन पाछा जावण ढूका जने बे भळे पाणी को घड़ो ले और पाछी आई। पाछी आई जक टेम बे बारे एक पौधे के हेटे बैठा, कुण? ब्राह्मण और ब्राह्मणी भगवान। हाँ, तो पाछो बा पूछ्यो देरोणी के महाराज, आज आप अठे कीकर बैठा हो पौधे हेटे? तो पाछो महाराज कह्यो के बाई, मैं मारे गांव जाऊं के। के अच्छा, आपके गांव जाओ के? हाँ, तो मैं तो मटकी भर लाई आप वास्ते। चलो बेटा, मटकी भर लाई तो मारे मटकी में कूट दे, पाणी घाल दे, और मैं तो आज पाछा जाऊं और थने अडीकूं के। देराणी के चलो ठीक है महाराज, बोलो कई काम है। तो मैं पाछा तो जाऊं, पण आपने एक थोड़ी भेंट देणी चाहूं, मतलब कोई चीज देणी चाहूं। तो देराणी कहे, दे दो महाराज, आपरी इच्छा है, मैं तो ले लेऊं। तो देराणी और जेठोणी दोनों हाथे। तो के बेटा झूंपी में हालो के, मतलब छोटी कुटिया ही, के झूंपी में हालो। तो जेठोणी भी होच्यो के हो सके बूढ़ो ब्राह्मण है और कोई खजानो नी दे दे। तो जेठोणी पूछ्यो के महाराज, मैं भी आ सकूं झूंपी के अंदर, झूंपड़े के मो? तो महाराज के क्यों नी आओ बाई, आपो आपरा कर्मों रा है के, कर्मों का फल मिली, आओ रा के। तो देरोणी और जेठोणी दोनों झूंपड़ी में गी। तो झूंपड़ी में गी जिना झूंपड़ी के मो दो घड़ा पड़िया, एक घड़ो सोने को, एक घड़ो मिट्टी को, माथे कपड़ो बांधूड़ो। और महाराज बोलिया, बेटा, ए दो घड़ा है और दो घड़ा में आप एक को घड़ो उठा लो और घरे ले जियो। घरे ले जा, काले सुबह हिनोन हंपाड़ा कर और पछे ओ घड़ो खोलणो है के। तो जेठोणी तो थोड़ी लालची ज्यादा ही, फट देणी देरोणी पहला पग भर पर और होनाळो घड़ो उठा लियो और देरोणी घड़ो मिट्टी आळो लारे बचियो। देरोणी आपके तन मन ऊं मिट्टी आळो घड़ो भी उठा लियो, मिट्टी आळो घड़ो उठा लियो और जेठोणी सोने आळो घड़ो उठा लियो। बहुत खुश हुई, सोने को घड़ो है, मो के ठा की है। और जेठोणी जाणियो आपो धर्म नी करियो नी, तो ही आपने सोने को घड़ो मिल गयो। और देराणी जिंदगी भर धर्म ही धर्म, धर्म ही धर्म करियो और मिट्टी को घड़ो मिलियो। चलो थे सुणता जाजो। तो बा यूं कर बे सत्यनारायण भगवान और लक्ष्मी जी तो आपके बठों बे बिताई, देरोणी को आपके धर्म देखण आया, अलोप हो गया और बे देरोणी जेठोणी घड़ो ले घरे गी परी। तो देरोणी तो ले जा परो पूजा के मिंदर के घर के आळो होया करे, पूजा आळो, तो बी पूजा आळे के मो घड़ो रख दियो। और जेठोणी के घड़ो होने को, जेठोणी ले जा मो हगड़ो अलमारी के मो रखियो के हो सके रात का कोई चोर ले जेला। और महाराज ने तो कह्यो सुबह खोलण वास्ते, पण जेठोणी जेज नी हुए। तो वा देरोणी सुबह उठिया, आपके नेम करियो, हिनोन करियो, हंपाड़ा करिया, पाठ पूजा करिया, भगवान के मिंदर गया, फूल चढ़ाया, आरती करी, पाछा आया, पाछा आ और आळे के मो पूजा हुजा कर तन मन ऊं और लास्ट में घड़ो खोलियो। और जेठोणी सा सुबह उठिया, धर्म और पुण्य तो गयो कोनी, खपते तो करियो कोनी कुल्लो ही। और झप देणी उठते ही घड़े को मुंडो खोलियो, कपड़ो आगो लियो, घड़ो वास्ता के मो सोने को हो, घड़ो हो गयो मिट्टी को। और घड़े के मो कर्मों का फल हा जको काकरार, कोयलार, राखर, धूड़ बाटे हो गया। तो जेठोणी खासी यूं चमकी, गुस्सो आयो के घड़ो होने को लाई और घड़ो मिट्टी को, और मिट्टी को घड़ो तो मोड़ देरोणी लेर आई, मेरो घड़ो कित? तो ज्यों ही दौड़ी दौड़ी जेठोणी देरोणी कने पहुंची और देरोणी जकी टेम घड़ो खोले, लास्ट में क्यों बो तो आपके पाठ पूजा कर नेचे घड़ो खोलियो, बो तो बहम हो कोनी। तो बां घड़ो खोलियो, बांळो घड़ो मिट्टी को, देरोणी को गयो सोने को घड़ो। और ज्यों ही घड़ो खोलियो तो मां हीरा, मोती, होनो, चांदी, जवारा पड़िया हड़हड़ाट करे, घड़ो होने को। हमें जेठाणी के, ले ले घड़ो तू लियाई मेरो के, मने तो घड़ो होने आळो दियो और तने घड़ो मिट्टी आळो दियो। हमें मेरो घड़ो मिट्टी को पड़ियो और तेरे घड़ो सोने को पड़ियो, तू रात में चोरी कर लियाई। देरोणी के, जेठाणी ने छो राखो, जैसा कर्म करी बेड़ा फल मिली, पण मैं थारो घड़ो नी ले रही। तो के नहीं, कुण कह र किंगी बात? बा तो झपके एक देणी, बो सोना आळो घड़ो हो देरोणी आळो, उठा परोर लेर बाजे बाजे। देरोणी के भाई ले जो, चलो कोई बात नी, काल सुबह भळे खोलो घड़ो। पण पाछो हो जको बी मिट्टी आळो घड़ो वो जेठोणी लेन आई, जके माथे पाछो कपड़ो बांध दियो, पूजा के आळे में रख दियो। और जेठोणी सा आपके बो देरोणी आळो घड़ो हो, होने चांदी जवारा हूँ भरूड़ो हो, और ले जा परो अलमारी में रख, पाछो मुंडो बांध और काले सुबह खोलूं मैं पाछो। जेठोणी अलमारी में रख दियो और सारी रात पोरो राख्यो, आखी रात पोरो राख्यो के हो सके देरोणी आ जीला, घड़ो ले जीला, बेम बो, लालच बुरी बला है। तो देरोणी कोनी आवे, भगवान आपने आप न्याव करे नी, तो वा यूं कर परार। देरोणी तो पाछा वे सुबह उठिया आपके हागी धंधो, उठते ही चुग्गो चिड़ियों ने, पाणी, कीड़ियों ने, गायों ने, कुत्तों ने, बिल्ली ने, सब आपको नेम धर्म जितो करणो, भगवान के मिंदर जावणो, फूल चढ़ावणा, पाठ पूजा करणा, और पछे नीचे बैठन पूजा आळे के मोन घड़ो खोलियो। घड़ो खोलियो तो बींगे मो तो बो हागी सोने को घड़ो और हीरा मोती जवारा पड़िया, देरोणी के तो हड़हड़ाट करे। और जेठोणी के पाछो, जेठोणी तो भळे ही उठते इन कुल्लो करियो, न कोई चाय पीवी, न कोई पाठ करिया, न कोई पूजा। पहला है काम दूजा, जको सब पहला काम तो घड़ो खोलण आळो ही करियो। तो सोने को घड़ो वास्ता के मो मिट्टी को उगियो, और बी पाछा घड़े के मो कांकरा र भाटा र कोयला र ढगड़ा। तो जेठोणी के वास्ता के मो महाराज कहियो के भाई थारे आपो आपरा कर्मों रा है के। का जेठोणी के थोड़ो दिमाग ठिकोणे आयो, ठिकोणे आयो और आ परार दौड़िया दौड़िया देरोणी के पगे लाग्या। पगे लागन कहियो, हे देरोणी, तू मने माफ कर दे, मैं थारे भक्ति में हीण नखावण हारू घणी खपी, थने मैं भक्ति करण नी दीनी, तू भक्ति करण बैठती, हूँ थने धंधे हारू टोकती, तू महाराज ने और ब्राह्मण ब्राह्मणी ने लोटो पाणी गिलास बिरो पावती, तो मैं खुद मना करती। और हमें मने पूरो भक्ति माथे और धर्म पुण्य माथे विश्वास हो गयो। वास्ता के मो धर्म पुण्य करे जकों के सोने का घड़ा खुले, और धर्म पुण्य नी करे जकों का मतलब घड़ा सोने का मिट्टी का बन गया। तो हमें मने विश्वास हो गयो। और हे सत्यनारायण भगवान, लक्ष्मी जी माता, मने क्षमा करो, देरोणी हूँ माफी मांगी। देरोणी के भगवान जाणे, मैं कुछ नहीं जाणूं, मैं तो एक भगवान की भक्ति करूंगी। तो बा जेठोणी देरोणी के पगे पड़िया और पछे भगवान आगे मिंदर में जान अरदास करियो और भगवान आगे माफी मांगी कि हे भगवान, मेरी गलती होगी, मैं देरोणी ने हर टेम टोकती, हर टेम मना करती, आज हूँ आगे मैं मेरी देरोणी ने कदी नी टोकूला और मैं भी पुरुषोत्तम मास में धर्म पुण्य करूँला और मैं हूँ मेरे अच्छो काम होय जको करूँला, पाठ पूजा करूँला, मिंदर जूँला, भगवान के फूल चढ़ाऊँला। मैं भी तेरोड़ी को महीनो आही और पुरुषोत्तम मास को महीनो आही, मैं भी धर्म पुण्य करूँ। हे भगवान, मने भी माफ करो। तो सत्यनारायण भगवान टूटा और लक्ष्मी जी टूटा, बींगे भी घाटो नी रियो और देरोणी गे घाटो नी रियो। मतलब दोनों की भगवान हीरकी राखण ढूक गया, क्योंकि भगवान हूँ क्षमा मांगे, गलती पगे पड़े नी, भगवान ही गलती क्षमा करिया करे। तो आ ही देरोणी और जेठोणी की पुरुषोत्तम मास महीने में सुणने वाली कहानी आपने कैड़ी लागी, लाइक और शेयर कमेंट कर जरूर बताइजो। और आप नया मेहमान आया हो तो म्हारे चैनल ने सब्सक्राइबर जरूर करियो, घंटी वालो बटन दबाइयो और कमेंट कर मने जरूर बताइयो म्हारो वीडियो आपने केड़ो लागे। आगे भाइयों बहनों आगे शेयर जरूर करता रहज्यो। हे सत्यनारायण भगवान, बी देरोणी ने टूठा जड़ा सबों ने टूटज्यो। राम राम सा।